ओ तो आरएलपी रो गढ़ है, कोई हरा कोन सके। भभूता सिद्ध रे सामी आज हाथ खड़ो कर विश्वास दो, एक बार बाने रोक लीजो षड्यंत्र रचबाळा ने, 36 कौम आशीर्वाद दे दियो जी, गढ़ ने मैं अठी ढाई देऊं। लोगों रे बीच में बात राखी, पण कुछ बात लोग षड्यंत्र रचबाळा थां तक बात पुगाई कि दुर्ग सिंह तो रुपया खावे और आरएलपी वाळा नेताजी ने जितावे। प्रत्यक्ष ने प्रमाण री जरूरत कोनी हुवे। बडेरा री कहावत है, पूत रा पग पालणा में दिख जाया करे। तो तांतवास गांव के लोगों ने मैं गारंटियां दूं, लंबी चौड़ी मैं वादा करूं, विश्वास दूं, मने लागे तांतवास गांव का लगभग लोग म्हारे आचार विचार, म्हारी बोली भाषा, म्हारो व्यवहार और काम करने री लगन सगळा जाणो। ई वास्ते गांव ने म्हारे माथे विशेष हमेशा आशीर्वाद रियो। दो चुनाव आप मने लड़ाया और दोनों चुनावां रो एमएलए मैं बण्यो ई गांव को, ई बात को मने गर्व भी है, आपने धन्यवाद। क्योंकि जके गांव, जिते भी गांव को तो एमएलए वो ही है, पण मैं आपरे वोट री कीमत रे खातिर 17 साल हूं घर छोड़ तांतवास गांव में सुख में दुख में मने कठे भी ठा पड़्यो, आधी रात रा आपरे बीच में रहने री कोशिश करी हूं। 17 साल हूं, बीच में कोरोना रा 2-1 साल रो तो भाई ओळबो दीजियो मती, 1.5-1 साल को, क्योंकि कोरोना में थाने ठा है एड़ो परले आयो, महापरले आयो, इने मैं महापरले कहूं। और आवण आळे पीढ़ियां के मायने किताबां में लिखीजी, एक महापरले आयो संसार रे मायने, बीरो नाम हो कोरोना। वो एक एड़ो महापरले हो, परले में तो मिनख खत्म हो जावे, महापरले में मिनख खत्म हुया रे बावजूद एक दूसरे हाथ कोन लगावे। बेटे री लाश पड़ी, बाप मना कर दियो। बाप री लाश पड़ी, बेटो मना कर दियो। और भाई री लाश पड़ी, बहन मना कर दियो, और बहन री लाश पड़ी, भाई मना कर दियो। बताओ, महापरले हो कोनी हो? दुनिया रे किसी भी धर्म रे इतिहास के मायने, किसी भी दंत कथा रे मायने, किसी भी बड़े इतिहास री किताब में आप पढ़ लीजो, रामायण, महाभारत, कुरान, एड़ो कठी संकेत नहीं आवे कि माजाया भाई री लाश रे माजायो भाई हाथ लगावण मना कर दियो। आपां ज्यादातर अठे हिंदू समाज रा बैठा, अल्लाह बख्श जी एक ही मुसलमान समाज हूं, ई वास्ते थाने जागृति रे रूप में बात कहणी चाहूं। आपां धर्म रे मायने सबसे कोई अनिवार्य कोई एक कानून है, अनिवार्य कोई बात है, तो बा है बडेरा रा फूल गंगा जी ले जावणा, चाहे अमीर हो चाहे गरीब हो। और ई कोरोना रे मायने लोग हाथ लगावणी छोड़ दिया तो गंगा जी फूल भी लेर कोन गया। शहरां रे मायने इत्ता मिनख मरिया, बे फूलां रा है ना हाडकियां का डब्बा भरीज भरीज, कमरा भरीजगा। पछे जार साल सवा साल रे बाद में बे डब्बा आप आपरा लेर गंगा जी गया, तो महापरले नहीं है तो काई है? 2008 में, 2013 में दो चुनाव लड़्यो, मने वोट खूब दिया और मने एक पहचान दी आप। मैं म्हारे आचार विचार लार तांतवास गांव के मिनखां के बीच में रख्या और आपरा म्हारा दिल रा संबंध हुया और मने कदे भी थे लारे कोनी रेबा दियो, तो गांव रे बात रे खातिर मैं भी कदी गांव री बात ने नीची कोन पड़बा दी। अगर म्हारे घर आया हो तो मिनख ने कदी खाली हाथ कोन जाबा दियो। पण अबार कुण केवे, ए क्या प्रताप सिंह जी, 2013 को दूसरो चुनाव हो, मैं फिर थां लोगों के बीच में बात राखी, पण कुछ बात लोग षड्यंत्र रचबाळा थां तक बात पुगाई कि दुर्ग सिंह तो रुपया खावे और आरएलपी वाळा नेताजी ने जितावे। मैं फिरबा लागो गांव में, जगह जगह हमचार आया, मैं कह ओ भलो कुण लार पड़्यो है कुपेड़ी। घणाई मनवार करी, घणी मैं बाने रोकण री कोशिश करी, थाने भी हाथा जोड़ी करी। ठाकर साहब जीवता, भंवर सिंह जी भी दिन। मैंने कहा, ए जका षड्यंत्र है, जका रोक लो, मैं थारी सीट काट देऊं। जका आज मिनखां ने गुमराह करे कि ओ तो आरएलपी रो गढ़ है, कोई हरा कोन सके। भभूता सिद्ध रे सामी आज हाथ खड़ो कर विश्वास दो, एक बार बाने रोक लीजो षड्यंत्र रचबाळा ने, 36 कौम आशीर्वाद दे दियो जी, गढ़ ने मैं अठी ढाई देऊं। प्रत्यक्ष ने प्रमाण की जरूरत पड़े काई कुशाल जी? 2013 रा म्हारा साथी बैठा हो संघर्ष में, छेलू बना, थारे हाथां हूं रूंखड़ो लगायोड़ो है, थारे हाथां हूं। ए कार्यकर्ता बैठा म्हारे पहले चुनाव वाला, थारे हाथां हूं रूंखड़ा लाग्या है। कोई री बातां मत आ दीजो, फळ दूजा नी खाय ले। कोई लोग भरमा रिया है, षड्यंत्र रच रिया है, झूठ थारे बीच में फैला रिया है। चूक मत जाइजो, फळ दूजा नी खाय ले, रूंखड़ो थांको लगायोड़ो है। झोलो लाग र पत्ता झड़गा तो बाल्टी भर पाणी घाल दीजो, 25 तारीख हामी आवे है। आगे वो ही बढ़ता है जो छाती को काठी रखता है। खेत रे मायने 100 बीघा में, 50 बीघा में खेत बावो, जणा बोरियां दिखे कांई भरोड़ी? हूड़ करां, करसण करां, बरसात आवे तो राम जी रे नाम रो बीज डालां। बीरे बाद रे मायने ज्यूं थोड़ो बरसात लेट हुवे, अनाज रा पत्ता करमळावण लागे जणा आराधना करे, भगवान यूं मत कर, बरसात हुवे। बरसात हुया ने बाद में निदाण करां, निदाण टाइम ठा पड़ गया हुवे के तो पत्ता बळी, दवाइयां लावां। कितो पड़पच करो जणा जार 12 महीना रो धान हाथ आवे। और बे पत्ता कळमळावे बी दिन अगर मुंडो उतार लियो वे तो बोरी भर सको कांई? तो जीवन को संघर्ष है, इस संघर्ष में कभी थकणो नहीं चाहिए। जो संघर्ष से नहीं थकता है, उस इंसान, उस समाज, उस देश को कोई रोक नहीं सका आगे बढ़ने से। जकी धरती माथे तेजाजी महाराज जलमिया, जकी धरती माथे रामसुखदास जी जलमिया, जकी धरती माथे किशनदास जी बापजी जलमिया, जकी धरती माथे पाबूजी राठौड़ जेड़ा, हड़बूजी जेड़ा, जाम्भोजी जेड़ा, रामदेव जी तंवर जेड़ा जलमिया, जकी धरती ने पूरी दुनिया निवण करे, निवण करे। पूरी संसार में घूम लेना, इतिहास के कोई स्टूडेंट हो, मैं दावा करता हूं आज आपके सामने, इतिहास को स्टूडेंट हो जो भी, मैं दावा करता हूं पूरी संसार में घूम जाना, हिंदुस्तान, हिंदुस्तान में राजस्थान और राजस्थान में केवल मारवाड़ भाईचारा और सामाजिक ताने बाने का दुनिया का सबसे बड़ा अटूट रिश्ता, अटूट मजबूत संबंध यहां है। एक जाट का बेटा या राजपूत का बेटा मेघवाल की बेटी को बहन बनाता है ना, तो सगी बहन से ज्यादा मायरा भर देता, सगी बहन से ज्यादा उसे मरने मिटने के लिए तैयार रहता। ये केवल राजस्थान में, मारवाड़ में है, दुनिया में कहीं नहीं है। खियाणा के जाट, जायल के जाटों की दुनिया में गाथा गाई जाती है। गुजरी की बेटी के लिए सरकार का खजाना दे दिया। भाईचारे की बात करो तो पाबूजी राठौड़, हड़बूजी ज्यान का महापुरुष। ऊंच नीच की बात करो, खाई पाटबा को काम करो तो रामदेव जी महाराज ने याद करो। ऊंच नीच के नाम हूं लोग भाटा भिड़ाबा वाला लोगां ने पूछणी चाहूं आज भभूता सिद्ध के मंदिर में कि ऊंच नीच की बात करबा वाला लोगों हूं मैं पूछणी चाहूं कि मीरा कींकी बेटी, रेवदास जी रेगर की चेली बणी और दुनिया के सामने प्रेम को इतिहास रचायो कि भगवान ने आणो पड़ियो और भगवान बस में होणो पड़ियो। कर्माबाई जाट की बेटी और जाम्भो जी का अनुयायी इस पर्यावरण के लिए आज पूरी दुनिया में विख्यात है।